पाँचों मिनट हम मांगो ही छौड़ी तब लागो हो डर गे कैसे रहमी भातारा जोरे रातो भर गे कैसे रहमी सैया जोरे रातो भर गे कैसे रहमी पाँचों मिनट हम मांगो ही छौड़ी तब लागो हो डर गे कैसे रहमी पाँचों मिनट हम मांगो ही छौड़ी तब लागो हो डर गे कैसे रहमी भातारा जोरे रातो भर गे कैसे रहमी सैया जोरे रातो भर गे कैसे रहमी तोरा ई जवनिया छौड़िया टानियर ताना तो हम मानो ही बाकी ऊ नहीं मानतो तोरा ई जवनिया छौड़िया टानियर ताना तो हम मानो ही बाकी ऊ नहीं मानतो बैठल रहम ही बहरी तऊ लेके जैतौ घर गे कैसे रहमी बैठल रहम ही बहरी तऊ लेके जैतौ घर गे कैसे रहमी भातारा जोरे रातो भर गे कैसे रहमी सैया जोरे रातो भर गे कैसे रहमी से जिया पले के जैतो लगना दाज में देखी के चेहरा तोरा हो जीतो मिजाज में से जिया पले के जैतो लगना दाज में देखी के चेहरा तोरा हो जीतो मिजाज में अपन रहता ऊपर छौड़ी तू ही रहमी तर गे कैसे रहमी अपन रहता ऊपर छौड़ी तू ही रहमी तर गे कैसे रहमी भातारा जोरे रातो भर गे कैसे रहमी सैया जोरे रातो भर गे कैसे रहमी। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन।